नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या आयच्या कोंकणी खबरापत्रांत तुमकां सगळ्यांक येवकार. सुरवेक पळयात आयच्यो मुखेल खबरो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी पंबन पुलाचें केलें आयज उक्तावण. हो पंबन पूल रामेश्वरमाच्या मुखेल वाठाराक जोडटा. भारतीय जनता पक्षान सत्ते खातीर तत्वांची केन्नाच तडजोड केली ना. 46व्या भाजपाचे स्थापणूक दिसा भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा हांणी उक्तायलें मत. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हांणी INS सुनैना म्हणजेच IOS सागर ह्या नौकेक 5वो बावटो दाखयलो. आर्विल्ले तंत्रगिन्यानात आसा ही बोट सुसज्ज. श्रीराम आमकां सदांच सत्याच्या मार्गाचो संदेश दिता. मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी उक्तायलें मत. दिवचलच्या रामचंद्र देवळात रामनम मनयली उमेदीन. सकाळच्यान लाखांनी भाविकांनी घेतले आशीर्वाद. आनी आतां खबरो विस्तारान. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पोर्तुगालाच्या भेटेर वतात. फाटल्या 27 वर्सांत खंयच्याय राष्ट्रपतींची पोर्तुगालची ही पयली भेट आसा. भारत आनी स्लोवाकिया हांच्या मजगतीं द्विपक्षीय संबंद वाडोवपा खातीर ही भेट म्हत्वाची आसा. ते भायर वेपार, संस्कृताय हांचे दिवप घेवप दोनूय देशां मदीं ह्या भेटे वेळार जातलें. वक्फ संशोधन विधेयकाचेर उलयतना भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे.पी. नड्डा हांणी काँग्रेस पक्षाचेर टिका केली. भाजपा सत्तेर येतकच 3 तलाक कायदो रद्द जालो. आतां वक्फ संशोधन विधेयक नवी दिशा हाडटले अशें भाजपा अध्यक्ष जे.पी. नड्डा हांणी सांगलें. सुप्रीम कोर्ट बोलता रहा कि मुस्लिम बहनों को आजाद करो. हिम्मत किसी में नहीं आई, लेकिन आज लाखों बहनों को आजाद कराने का काम भारतीय जनता पार्टी आदरणीय मोदी जी के नेतृत्व में हुआ. ये हमको नियम से चलाओ और नियम से चलना ही पड़ेगा, इस बात को वक्फ बोर्ड ने कहा. सारी प्रॉपर्टी और पावर और पैसा ये सारा मुस्लिम भाइयों के शिक्षा पर, स्वास्थ्य पर, उनके रोजगार पर लगेगा, इस बात की चिंता होनी चाहिए. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी तामिळनाडू भेटे वेळार पंबन पुलाचें उक्तावण केलें. हो पंबन पूल रामेश्वरमाच्या मुखेल वाठाराक जोडटा. हांगा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी नव्या रेल्वे सेवेक आनी एके बोटीक 5वो बावटो दाखयलो. उपरांत प्रधानमंत्र्यांनी रामनाथ स्वामी देवळांत पुजा करून आशीर्वाद घेतलो. ह्या पुलाक लागून नवे रोजगार आनी नव्या वेपाराच्यो संदी उपलब्ध जातल्यो अशें तामिळनाडूच्या साबार लोकांक रामनमीच्यो परबी दितना प्रधानमंत्र्यांनी एका जाहीर सभेत सांगलें. प्रभू श्रीराम हे देशाचे एक मोठो आधारस्तंभ आसा अशें ह्या वेळार प्रधानमंत्र्यांनी सांगलें. प्रधानमंत्र्यांनी रामेश्वरमांत 4 रस्तो येवजण्यांचो बुन्यादी फातर बसयलो. ह्यो येवजण्यो 7,800 कोटी रुपयांच्यो आसात. तामिळनाडूत इन्फ्रा उदरगत करप ही भारत सरकाराची प्राथमिकताय आसतली अशें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी सांगलें. तमिलनाडु का इंफ्रास्ट्रक्चर भारत सरकार की प्रायोरिटी है. बीते 1 दशक में तमिलनाडु का रेलवे बजट 7 टाइम्स से ज्यादा इंक्रीज किया गया है. इसके बावजूद भी कुछ लोगों को बिना कारण रोते रहने की आदत है, वो रोते रहते हैं. 2014 से पहले रेल प्रोजेक्ट्स के लिए हर साल सिर्फ ओनली 900 करोड़ रुपीस ही मिलते थे. और आपको पता है उस समय इंडियन अलायंस के मुख्य कर्ता धर्ता कौन थे, ये आपको पता है. इस वर्ष तमिलनाडु का रेल बजट 6,000 करोड़ रुपए से ज्यादा है. भारत सरकार यहां के 77 रेलवे स्टेशन को मॉडर्न भी बना रही है.
तामिळनाडूत चालीक लायिल्ल्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाचेर चलिल्ल्या राजकारणाचेर प्रधानमंत्र्यांनी टिका केली। NEP खाला गरीब विद्यार्थ्यां खातीर वैजकीय शिक्षण अभ्यासक्रम तामिळनाडू सरकारान तमिळ भाषेत कित्याक करना असो प्रश्न प्रधानमंत्र्यांनी ह्या वेळार केलो। अब गरीब से गरीब माँ का बेटा बेटी भी जिसने अंग्रेजी नहीं पढ़ी है वो भी डॉक्टर बन सकते हैं। मैं भी तमिलनाडु सरकार से आग्रह करूंगा कि वे तमिल भाषा में डॉक्टरी के कोर्सेज चालू करें ताकि गरीब माँ के बेटे बेटी भी डॉक्टर बन सके। मैं तो कभी कभी हैरान हो जाता हूं, तमिलनाडु के कुछ नेताओं की चिट्ठियां जब मेरे पास आती हैं, कभी भी कोई नेता तमिल भाषी में सिग्नेचर नहीं करता है। अरे तमिल का गौरव हो, मैं सबसे कहूंगा कम से कम तमिल भाषा में अपनी सिग्नेचर तो करो। भारतीय जनता पक्षाचो 46वा स्थापना दीस दिल्लीत मनयलो। 6 एप्रिल 80 वर्सा भारतीय जनता पक्षाची स्थापना जाल्ली। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांच्या फुडारपणाखाला भारतीय जनता पक्ष देशांतलो सगळ्यात व्हड बळकट पक्ष जालो। हो पक्ष अत्योदय सिद्धांताचेर काम करता। भाजपाची पवित्र भूंय रामेश्वरमाच्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी लोकांक भाजपा स्थापना दिसाची परबी भेटयली। लक्ष्य को लेकर के हम चल रहे हैं, उसमें बीजेपी के हर एक कार्यकर्ता का परिश्रम है। 3-3, 4-4 पीढ़ियां मां भारती के जय जयकार के लिए खप गई है। मेरे लिए गर्व की बात है कि भारतीय जनता पार्टी के उस विचार ने, भारतीय जनता पार्टी के लाखों कार्यकर्ताओं के परिश्रम ने आज हमें देश की सेवा करने का अवसर दिया है। आज देश के लोग बीजेपी सरकारों की गुड गवर्नेंस देख रहे हैं, राष्ट्रहित में लिए जा रहे हैं, वो निर्णय देख रहे हैं और हर हिंदुस्तानी का सीना चौड़ा हो रहा है। भाजपाच्या मुख्यालयात जाल्ल्या कार्यावळीत भाजपा अध्यक्ष JP नड्डा हांणी सांगले की भाजपान सत्ते खातीर आपल्या विचारसरणीन केन्नाच तडजोड केली ना। हमने कोई समझौता किया, विचारधारा के साथ समझौता किया या विचारधारा को डाइल्यूट किया, ऐसा हमारी यात्रा में नहीं हुआ। ये अकेली पॉलिटिकल पार्टी है जो आइडियोलॉजिकल वैचारिक अधिष्ठान पर अपने आप को अडिग रखा है और उसी पर ताकत के साथ आगे बढ़ती है। बाबासाहेब भीमराव आंबेडकर हांच्या महत्वपूर्ण योगदानाचेर उलयतना 14 एप्रिल ते 25 एप्रिल मेरेन देशात गौरव दिवस मनोवपाचो उलो ह्या वेळार तांणी मारलो। से लेकर के 25 तारीख तक 10 दिन तक हम सब लोग संविधान गौरव दिवस भी मनाएंगे। भारत के संविधान के बनाने में, ड्राफ्टिंग में जो कंट्रीब्यूशन है और उनका जो वैचारिक अधिष्ठान है, जिसको लेकर के लेटर और स्पिरिट में भारतीय जनता पार्टी आगे बढ़ रही है, और किस तरीके से कांग्रेस ने संविधान के मूल आत्मा को कुठाराघात करने का प्रयास किया, इसका पर्दाफाश करने का काम भी हम भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता करते हैं। आयज रामनवमी पुराय देशात व्हडा उमेदीन मनयली। राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी रामनवमी निमतान देशवासियांक परबी भेटयली। प्रभू श्री रामचंद्राच्या जन्मोत्सवाचो हो पवित्र खीण देशवासियांच्या जिणेत नवी चेतना आणि नवो उत्साह घेवन यो सशक्त, समृद्ध आणि समर्थ भारताच्या संकल्पा खातीर ही परब नवी ऊर्जा प्रदान करू अशें आपल्या एक्स संकेतथळाचेर विचार उक्तायतना प्रधानमंत्र्यांनी म्हळे। राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हांणी देशवासियांक श्री रामाच्या आदर्शाचें पालन करपाचो उलो मारला।
रामनवमी निमतान आयज लागीं 50 लाख भाविक अयोध्येत पावल्यात. प्रशासनान रामनवमी निमतान कडक सुरक्षा व्यवस्था दवरल्या. अयोध्येचे ASP मधुबन सिंह हांणी ह्या सुरक्षा व्यवस्थे संदर्भात माहिती दिली. श्रद्धालु सबसे पहले घाट पर सरयू पवित्र नदी के स्नान कर रहे हैं. इसके बाद नागेश्वरनाथ मंदिर, हनुमानगढ़ी और जन्मभूमि में आकर दर्शन पूजन कर रहे हैं. सुरक्षा के दृष्टिकोण से अयोध्या धाम में जोन और सेक्टर व्यवस्था लागू की गई है. जो विभिन्न पॉइंट हैं उन पर ड्यूटियां लगाई गई हैं, PSC लगाई गई है, सिविल पुलिस लगाई गई है. इसके अलावा ट्रैफिक पुलिस का डिप्लॉयमेंट किया गया है. श्रद्धालुओं को पर्याप्त संख्या में पार्किंग स्थल दिए गए हैं ताकि वो अपने वाहन को पार्क करके इस मेले में आकर पवित्र सरयू नदी का स्नान कर और दर्शन पूजन का लाभ प्राप्त कर सकें. दक्षिण आशिया खंडातलो सगळ्यात मोठो आणि प्रतिष्ठीत आणि महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून वळखुपी सीबट हांगासरलो नापीक दळ शेनवारा इतिहासीक घडणुकाचो साक्षीदार थारलो. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हांणी INS सुनैना म्हणजेच IOS सागर ह्या नौकेक 5वो बावटो दाखयलो. INS सुनैनाक जोडिल्ल्या जहाजाचेर 9 देशांच्या नौदळातले 44 अधिकारी कर्मचारी आसात. ह्या वेळार उलयतना संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हांणी सांगले की भारता सयत केनिया, मालदीव, मॉरिशस, श्रीलंका, तांजानिया, कोमोरोस, मोझांबीक आणि हेर मेळून वट्ट 6 देशांतले 44 खलाशी INS सुनैना ह्या बोटींतल्यान प्रवास करतले. हे प्रवासी कोचीत प्रशिक्षण घेवन आयिल्ले आसून ते हांगा प्रशिक्षणाचो सराव करतले. ह्या बोटींत फायर फायटिंग, डॅमेज कंट्रोल, डिजीट बोर्ड रिझर्व, ब्रिज ऑपरेशन, इंजिन रूम मॅनेजमेंट, स्विच बोर्ड ऑपरेशन आणि बोट हँडलिंगाचो सराव हे खलाशी करतले. अथक प्रयासों और मेहनत की वजह से ही यह संभव हो पाया है. मैं यहाँ उपस्थित अपने सभी फ्रेंडली नेशंस के रिप्रेजेंटेटिव्स का भी हार्दिक स्वागत करता हूँ. साथ ही मैं आभार भी व्यक्त करता हूँ आप इंडियन ओशन शिप सागर की इस जर्नी में अपनी एक्सपर्टीज और एक्सपीरियंस शेयर करने के लिए यहाँ पर आए हुए हैं. साथियों, आज इस ऐतिहासिक अवसर पर आप सभी के बीच उपस्थित होकर मुझे गौरव और खुशी दोनों की अनुभूति हो रही है. खुशी इस बात की आज सागर इनिशिएटिव्स के 10 साल पूरे होने पर IOS सागर हिंद महासागर की अपनी यात्रा पर निकल रहा है. भारतीय नौसेनेचे कमांडर डॅनियल टानो हांणी ह्या वेळार भारतीय नौसेनेत सध्या वाड जाल्ल्या आर्विल्ल्या साधन सुविधांचेर तांणी उजवाड घालो. Seabird, we have around 2,000 crores of marine infrastructure, residential accommodations and trunk facilities which got inaugurated today by the Honorable Raksha Mantri. Over here at Karwar and in and around Karwar, we have several infrastructure which is getting developed. On the main site that we are in, the naval base Karwar, we had the marine infrastructure and the support residential accommodations and the trunk facilities. As a part of our future projects, we will also have the naval air station and the civil terminal which is getting constructed somewhere close to Hattikeri or Ankola. And there would be few more residential accommodation packages which will come to support this naval air station, and also an upgradation of some existing facilities which will happen as a part of phase 2. खबरापत्रात आता घेऊया एक लहानसोच विसव. देखिए अयोध्या में श्री रामलला मंदिर से नित्य आरती का सजीव प्रसारण प्रतिदिन प्रातः 6 बजे DD नेशनल पर. बॉलीवुड या हॉलीवुड, बीते दिनों की याद, इस हफ्ते बॉक्स ऑफिस का हाल, OTT पर है किसकी धूम,
थर्सडे मॉर्निंग है मनोरंजन से भरपूर। डीडी मॉर्निंग शो सोमवार से शुक्रवार सुबह 8 बजे दूरदर्शन पर। विसा उपरांत तुमकां येवकार पळोवया मुखावेली खबरो। भारतीय जनता पक्षाचो 46वो स्थापणूक दीस पणजेच्या मुख्यालयात मनयलो। ह्या वेळार मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, केंद्रीय मंत्री श्रीपाद नायक, भाजपा प्रदेशाध्यक्ष दामू नायक हांच्या उपस्थितीत हो स्थापणूक दीस मोठ्या उमेदीन मनयलो। ह्या सुवाळ्याक आमदार जेनिफर मॉन्सेरात, आमदार राजेश फळदेसाय, रुडॉल्फ फर्नांडीस आणि भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येन उपस्थित आशिल्ले। सुरवेक मानेस्तांच्या हस्तुकी भाजपाचे ध्वजारोहण जाले। ह्या कार्यावळीत देश आणि गोंया मदल्या भाजपाची वाटचाल दर्शवपी चित्रमय प्रदर्शनाचे उक्तावण मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि प्रदेशाध्यक्ष दामू नायक हांच्या हस्तुकी जाले। गोंय मुक्तीत जनसंघाच्या कितल्याशाच फुडाऱ्यांचे मोठे योगदान आसा। फाटल्या 50 वर्सांत गोंयचो विकास जावंक नाशिल्लो तितली उदरगत भाजपाच्या डबल इंजिन सरकारान 10 वर्सांत करून दाखयल्या। ह्या उदरगतीची घोडदौड फुडारातूय उरतली असो विश्वास मुखेलमंत्र्यांनी उक्तायलो। राजकारण करता तांणी आपल्या पदाचो त्याग केलो आणि त्यांना त्यांनी सांगले इस देश में दो विधान दो प्रधान दो निशान नहीं चलेगा ही घोषणा सगळ्यात पहिली श्यामाप्रसाद मुखर्जीत दिली। त्यांच्यानी आपल्या प्राणाची त्यांना आहुती दिवची पडली, पण ते स्वप्न भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते केन्नाच विसरूंक ना। श्यामाप्रसाद मुखर्जी पासून आजपर्यंत त्याच प्रेरणेत त्याच भावनेत आम्ही सातत्यात इस देश में एक विधान एक प्रधान एक निशान हेच जावपाक जाय म्हणून तर आपण कंटिन्युअसली काम करीत रावले। कितलेशे अखंड कार्यकर्ते आसा। काँग्रेस पक्षान फकत मता खातीर राजकारण केले। राजकीय सुवार्था खातीर भारतीय घटना पायापोना चिड्डयल्ली, ताका लागून गोयच्या आणि देशभरातल्यान लोकांनी भाजपाचेर विश्वास दवरला अशें केंद्रीय मंत्री श्रीपाद नायक हांणी ह्या वेळार उलयतना सांगले। गेली 65 वर्सांची काँग्रेसची सत्ता आणि गेली 11 वर्सां भारतीय जनता पक्षाची सत्ता जी आसा त्या सत्तेचो जर आमी विचार केलो तर देश कसो फुडें गेलो ताचो उल्लेख सिद्धार्थांनी आपल्या भाशणांत केल्लो आसा। 1980 भारतीय जनता पक्षाची आजच्या दिसा भारतीय जनता पक्षाची स्थापना जाली। ताची फाटली कारणां हीच आशिल्ली की कारण जो 1975 आणीबाणी लागली, म्हणजे आज लोकशाहीचे गप्पा मारपी काँग्रेस पक्ष आणि हल्ली फाटी वचपाची गरज ना, परंतु ज्या पद्धतीन सत्ता आपली मुठीक उरची म्हणून घटना बदलली आणि आज घटनेचे पुस्तक करून प्रत्येक वेळा ते दाखयतात काय की आम्ही घटनेचे खंय तरी संवादन करपी लोक असतात, पण खरी जर या घटनेचो बाबासाहेब आंबेडकर आणि इतर यांनी मिळून जी घटना केली ती घटना पायदळी तुडोवपी काँग्रेस पक्ष पयलो आशिल्लो आणि तांणी आणीबाणी ज्या पद्धतीन कित्याक लागली तर सत्ता इंदिरा गांधीच्या हातांत आभारीत उरची म्हणून घटनेत बदल केलो। भाजपाचे प्रदेशाध्यक्ष दामू नायक हांणी ह्या सुवाळ्यात उलयतना सांगले की गोंयांत भाजपाच्या वाटचालीत आदले फुडारी आणि पदाधिकाऱ्यांचे मोठे योगदान आसा आणि तांचे कार्य आमी केन्नाच विसरूंक शकना। देशाची देश जेन्ना स्वतंत्र जालो आणि देशाची जी फाळणी जाली ती धर्माच्या आधाराचेर आणि ताजे नंतर त्या वेळाचेर जेन्ना देशाचे पार्लिमेंट सुरू जाले त्या वेळाचेर जर आमचे विशय जे मांडपाक जाय आशिल्ले अशे विशय मांडपा खातीर एक आमची पार्टीची गरज आशिल्ली। ती पार्टीची गरज डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी हांणी संघाच्या मार्गदर्शना सकयल सुरू केली आणि तेन्नाच्यान जनसंघाची निर्मिती सुरू जाली। आमचो पक्षाचो तो जनसंघ आणि मागीर मे 1951 हाची सगळें सुरवात जाली आणि वो सगळो प्रोसेस जो आसा तो सगळो प्रोसेस ऑक्टोबर 21, 1951 ह्या दिसा सोंपलो आणि त्या दिसा पार्टी फॉर्म जाली। राघोमल कन्या माध्यमिक शाळा हातून हे सगळे फॉर्मेशन जाले आणि त्या दिसाच्यान जनसंघ अस्तित्वात आयलो। रामनमी निमतान मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी पणजेच्या भाटले वाठारात आशिल्ल्या श्रीरामाच्या देवळात वचून राम जन्मोत्सवात वांटो घेतलो। मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम हांणी आमकां सदांच सत्याच्या मार्गार निवडपाचो संदेश दिला। तशेंच आमकां सगळ्यांक बरी भलायकी सूख आणि समृद्धीचो आशिर्वाद दिला अशें मुखेलमंत्र्यांनी रामनमीची परबी भेटयतना सांगले। समेस्त गोंयकारांक आज रामनमीच्यो खूब खूब शुभेच्छा। रामजन्म हो पुराय देशभर ज्या व्हडा उत्साहात मनयता
त्याच धर्तीचेर गोंयांत सुद्दां प्रत्येक गांवांतल्या ज्या जाग्याचेर राम मंदिर आसा, हनुमान मंदिर आसा किंवा इतर मंदिरां आसा त्या ठिकाणी सुद्दां राम जन्म हो बडा उत्साहान मनयता. गोंयकार म्हणजे प्रभू रामचंद्राशी जे कितलींशींच वर्सां पासून हो ज्या मंदिरांत आमी आज फाटल्यातले आयला ते 150 वर्सां जुने मंदिर. हे इतिहास पळयात की स्वतंत्रपूर्व काळा पासून रामजन्म तितक्याच मोठ्या उत्साहान मनोवपी अशे गोंयकार आसात. आयच्या रामजन्माच्या दिसा हांव सगळ्या जाणांक रामजन्माच्यो शुभेच्छा दिता आसतना गोंयांत रामराज्य आसात ते आनिकूय बी सुराज्य जावचें हाच्या खातीर आमचो सदोदीत प्रयत्न आसतलो. नॅशनल सायक्लोन रिस्क मिटिगेशन प्रकल्प ह्या केंद्र पुरस्कृत राज्य येवजणे अंतर्गत मेळिल्ले 119.77 कोटीच्या निधीक लागून गोंयांतूय बहुउद्देशी चक्रीवादळ निवारो केंद्र तयार करपाक मजत जाली अशें मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी सांगलें. आंके मडगांवां सुमार 438 लाख रुपया खर्च करून उबारिल्ल्या ह्या बहुउद्देशी निवाऱ्याचें उक्तावण मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी केलें. ह्या वेळार ते उलयताले. ह्या वेळार तांच्या वांगडा जलस्रोत मंत्री सुभाष शिरोडकर, मडगांवचे आमदार दिगंबर कामत, दक्षिण गोंय जिल्लोधिकारी एकनाथ, मडगांवचे नगराध्यक्ष दामोदर शिरोडकर, उपनगराध्यक्ष बबिता नायक तशेंच हेर मानेस्त हाजीर आशिल्ले. ह्या वेळार थोड्या वेळा भितरूच तयार केल्ल्या ह्या निवाऱ्याक लागून डॉ. प्रमोद सावंत हांणी जलस्रोत अभियंत्यांची तोखणाय केली. ही त्यांची संकल्पना तांच्यांनी सत्ता हातात घेतल्या उपरांत पहिल्याच वर्साची आशिल्ली. फुडल्या 10 वर्साच्या भितर कोस्टल स्टेटींनी अशा पद्धतीची सायक्लोन सेंटर जावपाची गरज आसा. बिकॉज ऑफ क्लायमेट चेंज आता खूप मोठ्या प्रमाणात सायक्लॉन्स हे सगळी कडेन येवपाक लागल्या आणि विशेष करून ते कोस्टल स्टेट म्हणजे ओरिसाच्या पासून ते गुजरात पर्यंत या ठिकाणी ही सायक्लोन सेंटरची गरज आसा. टोटल कोस्टल बेल्ट, ऑल द कोस्टल स्टेट दे आर प्रोन फॉर द सायक्लॉन्स. आता ह्या सायक्लोन सेंटर सगळे सांगता आसतना 119 कोटी रुपया गोंय राज्याक दिले आणि 119 कोटी रुपया दिवन आमकां 12 कडेन ही सायक्लोन सेंटर्स कंप्लीट करपाक लायले. आता घेऊया एक ल्हानसोच विसव. योगाभ्यास से आपके मन और शरीर में एक ऐसी शक्ति या ऊर्जा उत्पन्न होती है जो आपको ऐसी ताकत देती है जिससे आपके शरीर में कोई रोग, कष्ट और व्याधि नहीं पनपने देती. देखिए आरोग्य योग प्रतिदिन प्रातः 7 बजे, पुनः प्रसारण रात 11:30 बजे. सिर्फ डीडी नेशनल पर, देश का पहला चैनल, देश का अपना चैनल. हम ला रहे हैं श्री अन्न की रेसिपीज, स्वादिष्ट, चटपटी और हेल्दी. हजारों सालों का विजडम आज के स्टाइल में. देखिए फ्लेवर्स ऑफ श्री अन्न ओनली ऑन दूरदर्शन. ईट राइट इंडिया. फ्लेवर्स ऑफ श्री अन्न, सेहत और स्वाद के संग हर रविवार रात 10:30 बजे, पुनः प्रसारण सोमवार सुबह 11:30 बजे, सिर्फ डीडी नेशनल पर. विसाव उपरांत येवकार पळोवया मुखावेली खबरो. दिवचलच्या रामचंद्र देवळात रामनवमी मोठ्या उमेदीन मनयली. सकाळच्यान लाखांनी भाविकांनी श्रीरामाचे दर्शन घेवन आशीर्वाद घेतलो. ह्या संदर्भात साहिल कर्ते हांणी रामनवमीचो उद्देश सांगलो. रामजन्माचं महत्त्व म्हणजेच की जसं प्रभू भगवंत सांगतात, श्रीकृष्ण सांगतात की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. प्रत्येक युगामध्ये जेव्हा दुष्टांचा संहार करायचा असेल, सज्जनांचं रक्षण करायचं असेल, त्या वेळेला मी अवतार घेईन. आणि दरवर्षी जो आपण जन्मोत्सव साजरा करतो हे जणू काही याचंच एक प्रतीक आहे. म्हणजे आपल्यालाही समजावं, आपल्यालाही कळावं की प्रभू श्रीराम हे सतत आपल्याबरोबर आहेत. त्यांचा कृपाशीर्वाद आपल्याबरोबर आहे, आपल्या पाठीशी आहे आणि नेहमीच आपण प्रभू श्रीरामचंद्राचे आहोत आणि प्रभू श्रीराम आपले आहेत. हे ज्या वेळेला जीव आणि शिव हे तत्व ज्या वेळेला एक
येतं, अद्वैत होतं, त्याच वेळेला खरं तर प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव हा थाटामाटात जो आपण साजरा करतो त्याचं सार्थक झाल्यासारखं होईल. ज्या वेळेला रामनामाचं जे अखंड नामस्मरण आहे किंवा रामनामाचं महत्त्व हे आपल्याला समजेल आणि राम आणि मी हा एकमेकांपासून वेगळा नाही आहे हे ज्या वेळेला आपल्याला कळेल त्याच वेळेला खरं तर आपल्यामध्ये जे काही चांगले गुण आहेत ते बाहेर येतील आणि प्रभू श्री रामचंद्रांची आपल्यावरती कायम कृपा होईल. आता पळोवया आयचे तापमान. पणजे वेधशाळेन कळीत केला त्याप्रमाणे आयचे चडांत चड तापमान 34.9 जाल्यार उण्यांत उणें तापमान 25.9 सेल्सियस इतलें नोंद जाला. आनी आतां खबरो सोंपोवच्या आदीं परतून एक फावट आयच्यो मुखेल खबरो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी पंबन पुलाचें केलें आयज उक्तावण. हो पंबन पूल रामेश्वरमाच्या मुखेल वाठाराक जोडटा. भारतीय जनता पक्षान सत्ते खातीर तत्वांची केन्नाच तडजोड केली ना. 46व्या भाजपाच्या स्थापणूक दिसा भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डा हांणी उक्तायलें मत. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हांणी INS सुनेना म्हणजेच IOS सागर ह्या नौकेक 5वो वावटो दाखयलो. आर्विल्ल्या तंत्रगिन्यानात आसा ही बोट सुसज्ज. श्रीराम आमकां सदांच सत्याच्या मार्गाचो संदेश दिता. मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी उक्तायलें मत. दिवचलच्या रामचंद्र देवळात रामनम मनयली उमेदीन. सकाळच्यान लाखांनी भाविकांनी घेतले आशीर्वाद. पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आतां तुमी सामाजीक संकेतथळार लेगीत पळोवपाक शकतात. आमचे X हँडल @DD News पणजी, फेसबूक पेज DD News पणजी आणि यूट्यूब चॅनल DD News गोवाचेर तुमी पळोवपाक शकतात. तशेंच DD गोवा चॅनल आतां टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री डिश चॅनल क्रमांक 125 आणि डिश TV चॅनल क्रमांक 1228चेर तुमी पळोवपाक शकतात. प्रसार भारतीच्यो तरेकवार कार्यावळी पळोवपा खातीर प्रसार भारतीन नवे OTT ॲप वेव्स सुरू केला. ह्या ॲपा वरवीं दूरदर्शनावेल्या फामाद कार्यावळींचो आनंद रसीक घेवंक शकतात. हाचे खातीर पळोवप्यांनी मुजरत वेव्स हे ॲप मोबायलाचेर डावनलोड करचें आनी दूरदर्शनाच्या नव्या पोरन्या कार्यावळींचो आस्वाद घेवचो. आनी इतल्यान खबरापत्रां हांगा सोंपता. परत मेळुया फाल्यां सांजेच्या 4 वरांच्या खबरापत्रांत. नमस्कार.